नहाना, नहाना, नहाना। I don't like it. I avoid. बड़ घाम में मुड़ी कान लेसियाइन, तब आइन तरिया में झपाइन। जिनगी बनाहूं। अजीब जानवर है। ए दे डारे हो दाना अउ पानी, चिड़िया नहीं बाचे ना। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। हैंडसम लागेल चापो, दढ़िया सैया हैंडसम लागेल। वाह, क्या सीन है। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज आप मन के बीच म एक ऐसे मस्त कॉमेडियन के वीडियो लेके आए हन, जेकर रिएक्शन काफ़ी बहुत बढ़िया लगही, जेकर नाम है नितेश कॉमेडियन। नितेश कॉमेडियन के अभी नया वीडियो लॉन्च हो चुके हे। आप मन ओकर वीडियो के लिंक वीडियो के डिस्क्रिप्शन मिल जाही, त आप मन वीडियो के डिस्क्रिप्शन आप मन ओरिजिनल देखा, अउ बाकी आप मन ला रिएक्शन वीडियो देखे मिल जाही। त चला वीडियो ला स्टार्ट करथन, त आप मन बने रहा। गर्लफ्रेंड अउ गर्मी के जुगाड़। नहाना, नहाना, नहाना। I don't like it. I avoid. बड़ घाम में मुड़ी कान लेसियाइन, तब आइन तरिया में झपाइन। एतित ले। उठाई। हेलो। हाँ, जल्दी आ ना, तोला कुछ दिखाना है। दिखाना है? गिरथे हारथे त इसने करथे रे। कैसन गर्मी है। ठंडा नहीं है तेल। तब इच्चन चढ़ के ना, सूरज में नवरत्न तेल लगाते, ठंडा ठंडा हवा फेंकती। माँ कसम। मुझे भाई नहीं। कहाँ था भाई? दा, का करे भांजा देखा। ए, काय? अरे, मोर बहुत बड़े फैन है, लेकिन इतना एटीट्यूड है, आज तक साले मोर तीर सेल्फी नहीं लीस। क्या बोलता तारे? अरे, तेला लटका काबर घूमत हस? हो गया सर। वो का है ना, कुरिया गर्मी बाहर फेंकथे, त मोरो शरीर के गर्मी बाहर फेंकी गीत लगा है। ए, तोर दाई डौका। अरे, अतना घाम में तो एको कनी पसीना नहीं छूटे है। रुको जरा, सबर करो। जा, देखो। कैसे पेट लगे भांजा। देखे पगली, इंडिया कॉमेडियन के पसीना। अरे पसीना कितना पावर है ना, अपन घर ला अपन पसीना पसीना से बना। त खून कहाँ है? अरे खून नहीं है, तबे सुखा हो। गोरी तोला रे, जिनगी बनाहूं। जानवर है। अरे सुखड़ू, मोर गर्मी के जुगाड़ दिखा दे, अब मोर का होही? मैं तो हूँ ना। देखे पगली, अब थोकन पानी डाल के ना, एकदम एसी वाला फील दे देता। बोरिंग डाल दिस भांजा। वैसे तो मैं कुछ स्पेशल दिखाऊं का ड्रेस? ये कौन है? मोर होने वाला डौका है, एकर साथ में शादी फिक्स हो गई। हेलो साले साहब। धोखा दिया है तुमने मुझे। मोबाइल पे क्या कर रहा है ब्रो? अरे ओकर बिना मेकअप वाला फोटो देखत हो, अब मोला मरना है। ए भर दे बे। बाबू के गर्मी। ये तोर काय गा? दिखा दी पाउडर लगा था, तो बाप रे बाप जैसे लगना भी चाहिए। रुको जरा, सबर करो। हाँ, तो हाँ, वीडियो हीरो हो। अब हीरो टाइप के लगे हो। ये कैसी टाइम का नाम है, हाका? ये पाउडर। अरे वो का है ना, पाउडर मन ला गर्मी लगत होही कि खवा दे हम। हाँ तो साले गर्मी मुसा अउ सांप ला घलो लगथे, तो ओकर बिला में एसी लगवा देना। अरे टेंशन मत ले, ठंडा पाउडर लगाबे, गर्मी नहीं लगे। ये फंस गया सी है। मता दे टूरी, मता दे रे। अबे। जुबान दिखाइए। हाँ। अब ते आगी लगा के मरबे ना, तो वो तो गर्मी नहीं लगे। पर कमीनापन कहाँ से लाओगे? मस्त दिखत ना बेचारी गरीबी ना। हाँ यार, एकदम मस्त लगत हे। पापा, हरामखोर, ते मोर जैसे संस्कारी आदमी बिगाड़त हस। साले हम कुकरी घलो खाथन ना, तो शाकाहारी वाले खाथन, ताकि पाप मत लगे। और मोर बाप भी इतना संस्कारी है कि मोर दाई ला आज तक आँख उठा नहीं देखे। काबर बे, मोर दाई बछड़ी ना, तेन आदमी के बिगाड़ देस, वो मोबाइल के चलते। यहाँ देख ले। अबे वो तोर मोबाइल है। अबे वो तोर बाप है। भूख लगे लगिस यार। मजा आथे कर कॉमेडी भांचा। गैस सिरा गे हे, नहीं बनाए। हमरो घर के गैस सिरा गे यार। मेंटोस, दिमाग की बत्ती जला दे। गए। गए। ए दे डारे। फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। रोटी बन गे हे, करे सीधा। जब एक ठक चीला रोटी बनाए बर हमन एक कटप्पा पैदा कर सकथन, त तोर शादी में 12 सोहरी बनाए बर सोच, हमन कितना कटप्पा पैदा कर देबो। का तोर बाप के? जब मोर ददा से नहीं होइस, त मोर ददा कसम, काकरो से नहीं होय। माछी। अबे, पिसान में माछी पड़ गे। अरे, उड़वा दे ना। कटे तो हम ढील दिया रे। ए, तोर काय बे? अरे भाई, उड़ाय ल केहेस त उड़ाय हंव। गजब बेइज्जती। हाँ, त एक काम कर, तोर डौकी ल मोर तीर सेट करा दे, त हमन बुर्ज खलीफा में बैठ के ना चुंदी चकोड़ा खाबो। ए, मतलब, चुंदी पकोड़ा खाबो। बहुत सुअर एक्टिंग कर दिया है एसीपी साहब की। डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं। भागा। कहाँ देगा? लगता है गाड़ी बिगड़ गई रे, चलत नहीं है। राठौड़, विक्रम राठौड़। क्या? इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास ना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। साले ते गाड़ी बिगाड़ दे, चोटी घर में कूलर बिगड़ हे, रात में गर्मी में कैसे सोबो? ये स्टील बॉडी के रहते हुए तुम्हें टेंशन लेने की जरूरत नहीं है मामा। तोर बाप हरव रे, नवा वाले। बस के हवा चली सर, मस्त नींद परी। तो का हे ना पापा, हमन ऐसे जगह में हवन ना कि नींद लगिस त सूत जा, भूख लगिस त बैठ जा, कटोरा धर के। फुल नोट छापबो देखबे ते। गर्मी के दिन मा पीपर तारी ओप्पो बाजार। डौकी के गर्मी। कौन है भैया? हाथी का शिकार करने वाला रॉकी। भागा है मेरा फ्रेंड। संगवारी हो, मोर चाल देख के डोकरा मन के हाल बिगड़ गे। कैटरीना कस काया, डामर कस पिघल गे। अउ तुमन सोचत हो मैं जींस में कैसे आया हूँ? अरे, मोर डौका मोर साया ल पहन के निकल गे। ऐसा कोदू आदमी है यार। सैया हैंडसम लागे चापो, दढ़िया सैया हैंडसम लागे। वाह, क्या सीन है। संगवारी हो, मैं अपन हर वीडियो में कुछ नया करता हूँ। तेकर से अभी जेसीबी से दाढ़ी बनाता हूँ, अगले वीडियो में बुलडोजर से बॉडी मसाज कराहूँ। ओकर बाद? अरे ओकर बाद निपट दो यार, बुलडोजर चढ़े के बाद बाछी। का डौकी पाए हो? हाँ चल ठीक है, मरे के बाद ना मोर सफेद तिलक 22 ला देबे, तोर खात क्रीम लगा कहूँ। कैसे बात करता है? छाती करवा ले साले। ये तो देखो। संगवारी हो, डौकी मन अपन डौका के निशानी ला अपन मुड़ी में सजा के रखथे। मोर वाली इतना संस्कारी हवय कि मोला अपन मुड़ी में बिठा के रखथे। ये घोड़ा है, घोड़ा। हाँ, मोर गोसाई ने। उठाइए ना। ओ, तेरी बाहर की लग गए। वो काहे स्वामी, हमर प्रधानमंत्री कोन आदमी से मोला राष्ट्रीय पशु घोषित करे बर। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अरे चरस पी औरत है, तू तो पूरे चुनी, मोर बकवाल है। चुप रे ना कुत्ते। अउ डोनाल्ड ट्रंप अपन घर के छठी में तोला बुलाए हे। काबर? जेतका जूठा काठा हे ओला खाए बर। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। चुरा के ले जा, उठा के ले जा यार। एक नजर मोला देख ले। देखा है तुझको जब से। अउ का सब बराबर किया था? चल बारूद खन बे। अरे मोर से नहीं हुआ यार, मैं तो जिंदा बारी में नहीं दफना सकूं। खेत में गिद्दे दबा तो लग रही थी। अरे खीरा बबर खन काट रहे हो। तब बताना चाहिए ना, मैं सीरियस हो गए हूँ। माकर कस नहीं चिल्लाए डोमी। सेल्फी लेवत हे फर्जी टूरा। एते तो जो फाली है। ये सब का है? अरे रापक में ढील लागे तो बता रहे हो। ये तोर का है? अरे मोरो खुद से कमजोर है कि तो बतात रहे हो। प्यारी समझ गई। पूरा दिमाग खराब करके रख दी थी इतने गर्मी में, हवा तक नहीं चलत थी। तोला हवा चाहिए ना? चल। पेलथस काबर वो? अब भाई हवा, हो गया गर्मी शांत। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ठीक ले। का देखत हस? तोर चक्कर में पूरा पसली टूट गई। पथरा में? नहीं, अंदर में मेचकरी सोकर गोड़ में। चुप! तोला हवा देख चक्कर में गरम नहीं। अब मोला ठंडक चाहिए। ऐसे? चल। तेरी सासू माँ के गर्मी में। अब ठंडा लगी। एकदम मस्त। पानी, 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 पानी। खदान में लाग चुका होगा। वो का है ना पगली, जेला कम गर्मी लागथे ना, तेला पानी के ऊपर में सोवाथन, और जेला ज्यादा गर्मी लागथे ना, ओला बोल्डर बांध के पानी के नीचे में सोवा देथन। हम तुम्हें मारेंगे और जरूर मारेंगे। खत्म। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बतावा। अगर आप मन ओकर ओरिजिनल वीडियो देखना चाहत हा तो वीडियो के डिस्क्रिप्शन में आप मन ला ओरिजिनल वीडियो के लिंक मिल जाही, जाके आप मन जल्दी वीडियो देखा। मिलबो नया वीडियो के साथ में, तब तक के लिए बस अतका ही। मिलबो नया वीडियो में, त चैनल ला सब्सक्राइब, लाइक, लाइक, सब्सक्राइब। का करही? शेयर। ठीक है, मिलबो नया वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।